देले छानी परे माथा चाटे ओइले दुकानी परे मन तोर माथा चाटतानी बुद्धि अपन राख देले छानी परे माथा चाटे ओइले दुकानी परे आज हमरो के तू पगलईबा का मंगले है बबुआ? छौवा के मैथ। हम तोरा के का दे देले बानी? ई गणित ह। हम तोरा के गणित दे देले बानी ई ना ह? ना ई ना ह, ई गणित ह। हमरा छौवा के मैथ चाहिए। ई गणित ह। मैथ में का होखेला? मैथ में सब सन के होला लेकिन मैथ तनी दोसर होला। मैथ इंग्लिश में होला? हाँ ना ना मैथ इंग्लिश में ना होला लेकिन हिंदी में होला, मने तनी दोसर होला। जोरे ससुरा जानतानी पढ़ लिख के भैंसी चोरई बकलोल बाढ़ बाबू बकलोल जानतानी पढ़ के तू भैंसी चोरई बकलोल बाढ़ बाबू बकलोल रह जइबा। कैसन बारे विद्यार्थी रे मने के पूजा एके आरती ए बौखा पूजा आरती दुनु एके होला नो? एके हम पूजा एके आरती रे तू कैसन बारे विद्यार्थी रे नहीं समझ के खोपड़ी तू खोलता रे खाली यटर पटर इहमा बोलता रे तो पीछे वाला गहकी के तू भगईबा। तोर बाबू का करेलन? हमार बाबू के फल के दुकान बा। चलेला? हाँ खूब चलेला, खूब कमानी से। ओ भर सकनो इतना तेज बारे? जानतानी पढ़ लिख के भैंसी चोरई बकलोल बाढ़ बाबू बकलोल रह जइबा। नाम बकलोल बनता ना मगु के तू खेबो। जानतानी पढ़ लिख के भैंसी चोरई बकलोल बाढ़ बाबू बकलोल रह जइबा। ना लगावता रे कार बकलोलवा तोहर सरजी ये शिक्षा देले बारा। हंसी वाला बात बतावता रे तू अपन सेंस ना लगावता रे। सोशिलाल यादव आज समझावता रे सारा विसंजय तोहर वीडियो बनावता रे तो फेन डिलीट कर दियन रब करे दोबारा तू ना आइबा। अच्छा बाबू तोरा का चाहिए? हमरा मैथ चाहिए। गणित से काम ना चली ना। जानतानी पढ़ लिख के भैंसी चोरई बकलोल बाढ़ बाबू बकलोल रह जइबा। देव बता दो इतना ज्ञान मत बांट। जानतानी पढ़ के तू भैंसी चोरई बकलोल बाढ़